क्योंकि जो भी पीछे होया, मैं ना उनने बात करना चाहती उसके बारे में, ना कुछ और। हम किसी का नाम नहीं लेना चाहते। बेटा जो 5 साल का था उस टाइम पे डेथ हो गई थी और बालक तां हमने छोटा सा कमरा के भीतर रोक रख्या है, उसके गेल कितनी ज्यादती कर रहे हो। 3-4 दिन पहला भाभी का मेरे लोए मैसेज आया। हाँ जी, राम राम सारे ने, स्वागत है आप सबका अपने व्लॉग कोनी एक और नई वीडियो में। और मन्ने अपनी तरफ ते पूरी कोशिश करी है, पूरा, मतलब शुरू ते ही मन नू बना रखा था कि या वीडियो बनाने की जरूरत ना पड़े, जो कुछ इस वीडियो में बात करी जावेगी वह बातें करने की जरूरत ना पड़े। बहुत सारी कहावतें याद आण लग रही हैं, जो फिर वही बात है, गलत इफेक्ट पड़ा। मैं जे कहूँ भी गा कि कोई कुकरे काम चलाना चाहे अपना तो लोग नहीं चलाण देंदे। कोई कुकरे अपने लाइफ के दुख, अपनी लाइफ की परेशानियां, अपनी लाइफ का काला दौर भूल के ने आगे बढ़ना चाहे और बढ़ गया हो तो लोग फिर भी पता नहीं उसकी क्यों बांह पकड़ के खींच के ल्यावे। जादू आवे। तो उस जड़ा पहला था उस काली लाइफ में, जड़ा पहला तने दुख दर्द देखे हैं, एक बार फिर खड़ा हो, हम देखांगे तने कुकर सहन करे में। हमने दिखा तेरे पर कुकर विपदा पड़ी, कुकर तने दर्द सही, तू बेचारा बन, हम तने वा देवांगे। और मतलब आप नू सोच रहे हो कि भई ये सोशल मीडिया पे आ रहे तो मतलब जरूरी थोड़ी है कि हमें हमारी जिंदगी का खिलवाड़ बना के धर दिया। जो कुछ भी है सारा, जो हम बताना भी नहीं चाह रहे, जिन चीजां तै लिकड़ लिए वो जताना नहीं चाह रहे, वो भी आप तो दिखाना जरूरी थोड़ी हो। सबकी अपनी अपनी पर्सनल लाइफ हो है, लेकिन आप बार बार में फिर जाके ना उड़े आंगली मार दो। आज जुकर आप थंबनेल और टाइटल देख के आए हो, मेरी भाभी मंजू, मंत्री की वाइफ मंजू के बारे में बहुत सारी वीडियो बनन लग रही है कि शादी से पहले उसका ये, शादी से पहले उसका वो, शादी से पहले उसका ये, शादी से पहले उसका वो। और जबकि इन वीडियो बनदिया ना 9-10 महीने हो गए हैं भाई, हम वेट करन लग रहे थे। जब तक इनकी शादी हुई है, कोई बात नहीं। मतलब 9-10 तो नहीं हुई, जब तक इनकी शादी हुई है, 7-8 महीने। जितने भी टाइम हो गया, लगातार ये चीजें बनने लग रही हैं। पता नहीं क्यों लोग जन जन के कौन कड़ा का के, किसे ने हम जानते भी नहीं। कोई आवे लुगाई लिकड़ के कड़ियां का कुछ भी बोलती है, दो चार बात सुनी सुनाई, दो चार अपना लोआ तो जोड़ जाड़ के, कोई कुकरे, कोई कुकरे, कोई कुकरे। हम you topic या बात इस करके इग्नोर और कर दे और टाल दे आए हैं कि देखो, जे अपन ने एक चीज का जवाब दे दिया नहीं, जे अपन ने कह दिया हाँ या चीज न्यू थी, और एक चीज का जवाब देकर आपां चाहवांगे उस बात ने छोड़ना, पर लोग छोड़न को होंदे हैं। उस एक में तो लोग दो चीज काढेंगे। अच्छा, जे तेरी लाइफ पहला न्यू थी तो ओड़े रहा कर दी, तो फिर तेरा न्यू कुकर था, तेरा न्यू कुकर था, सोच। ओड़े क्यों होया, कुकर होया, के होया, मतलब वकील बन जाए फिर उन्हें बातां ने लेके ने। और इसे करके ने और सच्ची बताऊं यार, जिस पे जो बीते ना बंदा वो ही समझ सके। आपां किसी दूसरा का उसमें ना साझेदार बन सकते दुख में, और आपां इतना कर सकां कि उस टॉपिक ने ना छेड़ के उसके दर्दां ने ना छेड़ा जावे। और यही चीज मैं चाहूं था। और हमारे घर में भी आज मतलब आज इतने महीने हो गए, इतनी सी भी भाई कोई बच्चा बात कर ले, कोई बड़ा बात कर ले, इतनी सी भी बात नहीं चली उस मैटर पे, इतनी भाभी पे या इसके घर क्यां पे, मन्ने, मेरे घर क्यां ने, मेरे बहन भाइयां ने, किसी ने भी, मन्ने सख्त, जिस दिन भाभी ब्याह करके आई, मंत्री ब्याह के ल्याया भाभी ने, उससे पहला दिन, मतलब जिस दिन मंत्री के जै वो हुई थी, माला मुला के ली थी, के हुई करो, गुड़ चढ़ी। गुड़ चढ़ी थी, उस दिन रात ने बुआ और तो सब तै, सारी रिश्तेदारियां दे। सब तै बिठा के मन्ने न्यू बोल्या, जो भी है आपने बेरा होगा, कानाफूसी ना तो मन्ने सुननी चाहिए, ना मैं कदे सहन करूंगा। जो भी था वो उसकी पहला था उसकी लाइफ में, ना तो हमने उससे किमें लेना देना ना कुछ। और वह चीज उसने खत्म होकर मिलनी चाहिए। आपां उरे उसने अगर कोई खुशी दे सकां किसी बात की तो अच्छी बात है, जो खुशी नहीं दे सकां तो उसके जख्मां ने ना कुरेद दियो। तो मेरा घर में बिल्कुल भी किसी ने अब चीज छेड़ी ही नहीं, बिल्कुल भी बातें नहीं उठी। लेकिन घर की आंधी रोक ली, लेकिन बाहर जो उड़न लग रहा तूफान, उड़न लग रहा यू, उसका के करां? तो ईब आंदे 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 ईब भी मेरा बिल्कुल भी वो नहीं रहा। 3-4 दिन पहला भाभी का मेरे लोए मैसेज आया, किसी की वीडियो भेज रखी भाभी ने, यूट्यूब का लिंक, कि देखो या के के बोलण लग रही है। फिर दूसरी भेजी, या देखो इस वीडियो में भी के के है। ईब सहन तै बाहर हो गया जीत, कुछ करो। मखा भाभी, एक सवाल का जवाब देवांगे आपां तो आगे फिर सवाल उठेगा। न्यू के मैं एक बार चाहूँ हूँ कि भाई अपना आप मैं बोल के ना क्लियर कर दूं बस, भाई मैं कोनी चाहती कि इस मुद्दा पा के कोई बोल या फिर कुछ चाले, और मैं कर दूंगी क्लियर, आप मन्ने बोलण दियो। मखा चल, सबब बनेगा जब रब चाहेगा तो जरूर करांगे। तो ईब जब कुदरती भाभी और का उरे आणा हो गया म्हारे लोए, तो हमने सोच्या कि बैठ के ने एक बार या बात करी जावे, आप तक बताई जावे, you matter उठाया जावे और क्लियर करया जावे सारा कुछ के किस तरियां, किस तरियां के चीजें, क्योंकि एक लास्ट वीडियो भी है, कुछ प्रैंक करया था रिंकू और ने म्हारे पे, मेरे पे और मंत्री पे। तो एक बच्चा जो कमरा का, मतलब जो कुआड़ है अपना, वो कुआड़ न्यू बंद था, रोकड़ियां झांक के देखता हुआ, हमने उस टाइम पे उस चीज का बेरा भी नहीं, लेकिन जब आपने कमेंट करे, जब जाके हमने वो वीडियो में चीज देखी, बाद में हमने पता चला भाई ओड़े को न्यू देखण लग रहा था। हालांकि उस पर कई सारी चीजें आने लग रही है। बालक तो हमने छोटा सा कमरा के भीतर रोक रखा है, उसके गले कितनी ज्यादती कर रहे हो, तुम गलत कर रहे हो, मतलब हम जब बताना नहीं उसने तो गलत बंद कर रहे हो यार, मतलब कमाल की चीज है। मतलब या चीज है कि वो बच्चा जो है उसने, क्या नाम है, कोई परेशानी कोनी, रहंदा ने इतने दिन हो गए अपना घर में, उसके पेरेंट्स ने कोनी, म्हाम जोन से उसके लोए सारी हाण रहण लग रहे हैं, म्हाम ने कोनी, म्हाम तो सारे दुश्मन हाँ, म्हाम तो सारे उसके ऊपर जुल्म तोड़ रहे हाँ। 2 मिनट वीडियो में कोई देख के ना वो कमेंट करण लग रहा है, वो उसकी जिंदगी बदलेगा। तड़के यू बालक भी बड़ा होण लग रहा है यार, इसका दिमाग पे भी सारी बातां का असर पड़ा है। और इसी करके मैं नहीं चाहता कि कुछ भी सा उठे। तो एक बार भाभी और भाई और म्हारी जो लास्ट वीडियो ना, हम इस टॉपिक पे कदे बात करां, और आप तै भी उम्मीद है कि कुछ अच्छा नहीं बोल सको तो बुरा भी ना बोलियो, हमने सहारा ही दियो। भाई, बहुत सारी है नी वीडियोस बनन लग रही है हम दोनों के रिलेटेड। शादी के बाद ते शुरू हो गई थी, तो मतलब काफी टाइम तो हमें चुप रहे, चुप रहे, चुप रहे। मखा कोई बात नहीं, पड़न दियो, मखा लोगों का काम है बोलना। तो फिर उसके बाद में काफी ज्यादा हो गया था सारा कुछ, तो मैंने जीत रिंकू ते बात करी, तो उसके बारे में आपके सवाल के जवाब लेके ये म्हाम इस वीडियो में आए। तो भाई, सब तो पहले है नी, जब इस फैमिली में आई थी, फैमिली मेंबर्स ते मिली थी, तो मतलब मन्ने है नी इतना पॉजिटिव माहौल देखण ने मिल्या नी उरे, मतलब कि सारा का नेचर बहुत प्यारा है, सारे इतना प्यार ते ट्रीट करे है सब ते। और सबसे ज्यादा मेन ये है, मतलब बहुत सपोर्टिव है और हर एक चीज में नी केयर बहुत ज्यादा करे है। तो किसको मैं किसो ने कोई पुरानी बात छेड़ी हो तेरा ता उरा आया पाछा शादी के बाद? किसो ने कदे कोई टोंट मारया हो देखे गेड़ा? हाँ, ये अक्सर होंदी रहे है। अगर एक लेडीज ब्याह के आवे तो उसने नू, मतलब लड़ाई, तू नुए होंदी तो नू करदी, तू नुए होंदी तो नू करदी। आपने इसी कुछ बात सुनने मिली हो? भाई, बहुत सारी लेडीज मतलब झेलती भी होंगी, बट यहाँ आने के बाद मैं नी, मतलब के बताऊं मैं आपने कि इतना प्यार है नी देखण ने मिला है। इसी फैमिली मेरे ख्याल से नी लाइफ में कहीं भी किसी के पावे ही कोनी, जितना प्यार सपोर्ट मन्ने उरे मिल रहा है सब ते। हाँ, तो सबसे पहले तो दीदी ने यो ही बताया है कि या परिवार किसा लगे, क्योंकि शुरुआत अपनी उरे तो हुई है, तो धीरे धीरे कोशिश करां, क्योंकि इनने भी बोलना कोनी आंदा, ये कैमरा फेस कोनी करना आंदा, ये हिचकिचावे है, ये बोल नहीं सकते, अपनी पुरानी चीजां याद नहीं कर सकते, उनने दोबारा दोबारा रिपीट भी नहीं कर सकते, तो इस करके थोड़ा सा हमने भी सपोर्ट करना पड़ेगा। है। तो अभी तो उरे की बातें कर रहे हैं आप, को पुरानी थोड़े छेड़ी अपन है। और इस करके ही इस टॉपिक ने ठावा कोनी थे, क्योंकि फिर के बेरा सीधी हॉस्पिटल में ले जाके ही एडमिट करनी पड़ा है, प्रेगनेंसी वैसे चल रही है। भाभी, हेलो, मेरी तरफ देखो, आप ना तो कमजोर, देख मेरी तरफ तो देखो, मेरी तरफ देखो एक मिनट। ना तो कमजोर, ना बेचारी, ना उस चीज ने कोई, मतलब उस तरीके का लेना। देख, मैंने आज तक कदे भी पहला बात नहीं करी। एक बार बेशक बेटा की तरह हूँ, छोटा हूँ आप तक, उस तक मेरी एक मिनट सुन लो बस, चुप हो के, चुप तो हो जाओ एक मिनट। चुप हो जाओ। देखो, अपनी लाइफ जो भी आपकी पास्ट लाइफ रही है, आपां ने ना कदे छेड़ी और ना आपां इसने छेड़ांगे। पर जे आज छेड़ रही है तो इसने न्यू ना लेओ कि यो अपना कोई गाह है और लोग इस गाह पर आंगली मार के जाएंगे और आपां उससे दुखी होवांगे। क्यों? एक जिंदगी का पल था, दुख सुख छांव धूप चलती रहे जिंदगी में। आपने दुख आए थे, आपने अड़ के ने वो सहन करे, आप उस जिंदगी पे जीत के लिकड़ी हो, आज खुश हो। उसते हार मानने की कोई जरूरत नहीं है, उसते डरने की कोई जरूरत नहीं है। आज वा सिर्फ एक वो पिछली लाइफ का एक झोंका है बस, वो आवे आपने डराण खातर कि देखो मंजू फेर डरेगी या कुछ होएगा, तो कुछ भी नहीं है। लोगां का मुंह तोड़ जवाब दो, अपनी चीज खत्म करो ताकि मुड़ के आपां ने कदे या चीज देखनी ही नहीं पड़े। जब मंत्री का और भाभी का रिश्ता होया, तो रिश्ता होया पाछे, मतलब रिश्ता की जब बात चली तो आपस में दोनों के घर क्यां ने आ ए चीज गई थी, भाई लड़का लड़की एक दूसरा तै बात कर लो और एक दूसरा तै मतलब कनेक्ट हो जो, आपका किस तरियां रवे है, लाइफ आपने जीनी है। और उस टाइम पे मंत्री तै मन्ने एक चीज बोली थी, मखा मंत्री, लड़की पसंद है? न्यू कहा, हाँ पसंद है, परिवार भी ठीक है, सारा कुछ सेट है आपां ने। लेकिन मखा वो सिर्फ अकेली, जब तू शादी करेगा तो उनकी अकेली की जिम्मेवारी तेरे पे कोनी आंदी, उसके गैल एक नन्ही जान और है जिसकी जिम्मेवारी तेरे ऊपर आवेगी। अगर तू जिंदगी भर उसने ठह सकता हो, जिंदगी भर लोगां के मुंह बंद कर सकता हो, तो यू कदम उठा, नहीं तो क्या नाम है, जिंदगी खराब और उसकी भी खराब, तो बिल्कुल भी वो नहीं करना। मैं फिर किसी चीज में सपोर्ट नहीं हूँ, लेकिन हाँ इस चीज में हूँ। लेकिन अगर तने आज यू कदम उठाया और तड़के मने कड़ियां भी न्यू दिख्या भी वो बालक या भाभी किसी चीज ते दुखी हैं या वीरान हो रहे हैं, कुछ भी चीज ते परेशान हो रहे हैं, तो मखा बे मन्ने नू ले लिया, मैं तेरा भाई नहीं। तो इस करके मंत्री ने बोला, चल मैं अच्छा तो सोच लियो। मखा तम बात कर लियो दोनों जने, भाभी और तू, एक बार देखो थोड़े दिन बात करके आपस में थारे विचार किसे मिले। तो इनकी 2-4 महीने एक्स्ट्रा, मतलब इनका रिश्ता पक्का होने में इस करके लग गए कि इनकी आपस में बात करी। तो जब तमने बात करी थी, किस तरीके की डिसाइड होया थारा? तो ये था यार, बेरा के है जित्ते ही वो है, दुख सुख तो एक वो है, आंदे जांदे रहने वाली चीजें हैं। तो और इसका नेचर और एक परिवार ने उनके घर मैं न्यू चाहूँ था भाई, जुकर मैं अपना परिवार खातर फिरूँ नी, बेशक न्यू लगता हो लोगां ने भाई मैं कुछ नहीं करता, लेकिन मैं सारा दिन से मैंने कोई रात ने 2 बजे ठा दो कि मंत्री यू काम है, मैं जुइयां बैज लियो उठ के। तो न्यू ए या है, सबका घणा संभाल रखण वाली, सबका एक सा मंत रखण वाली, भाई हाँ सारे इकट्ठे हैं। एक इसी आ जांदी के विराम दे न्यारे कर दे, वा भाषण न्यारे धर ले तेरे, न्यू कर ले, इसी कोई बात कोनी। बहुत बढ़िया नेचर है, बहुत हर काम में न्यू कहेगी, हाँ मैं गल्ला हूँ, मैं करवाऊंगी, चाहे मेरा बनो चाहे ना बनो। मैं कई बार इन्हें भी कह दूँ मेरे पे कोनी बनता, फिर भी इन्हें कहेगी करके तो देखो। एक इसे पॉइंट पे एक चीज मैं भी बताना चाहूंगा कि सबके घर में हुआ जो भाभी ब्याह का जब लिया हम, तो भाभी अपना घर में नई थी, मेरा सही में रही करती, सबके हुआ रिश्तेदारियां में कौन को लोवे का, को दूर का ऐसा हुआ जो मतलब टेढ़ी मेढ़ी बात करके घर पाड़न की वो करे। और इसी चीजें भाभी लोवे भी चल रही हैं, लेकिन भाभी ने बढ़िया तरीके से मैं इग्नोर करके अच्छी तरीके से हैंडल करी और हम सारे ही साथ में सुखी हाँ। तो इस चीज की मैं वो लाऊं हूं कि जितने ही हैं दुखा में को लिगड़ी हैं, जितनी मतलब लाइफ ने ठोकर दी हैं, उनते आज ये इस तरीका ते हैं कि जिंदगी का हर पहलू ने बढ़िया तरीके से समझण लग रही है भाई, के सही है, के गलत है। चलो, आपां जो मेन है, एक बार उसे चीज पै आवां। आपकी शादी हुई, तो आप शादी ते पहला, मतलब आपके मायके, आपके घर कितने दिन ते रह रहे थे? 2 साल के करीब हो गया था। 2 साल ते मैं घर आई थी अपने, क्योंकि जो भी पीछे होया, मैं ना उनने बात करना चाहती उसके बारे में, ना कुछ और। हम किसी का नाम नहीं लेना चाहते, जो भी था गया, लेकिन एक बार आपां ने नू क्लियर कट बताना पड़ेगा दीदी, के चीज होई, कुकर होई, किस तरिया के होया, ओड़े ते कुकर आप अपने घर आए, ओड़े ते फिर कुकर आप इस घर में आए, तो ये सारी चीजें एक बार आपां ने क्लियर कट बतानी पड़ेगी, क्योंकि फिर तो आप घुमा फिरा के बोल देंगे, नहीं बताओगे, तड़के फिर सवाल उठाओगे। भाई, मेरी जो मासी की लड़की थी नी, उसते उनका देवर था, उनते शादी हुई। उसके बाद में लाइफ ठीक चली थोड़ा टाइम। उसके बाद में बदतर होगी चीजें। कौन सी सन में हुई थी मतलब आपकी शादी? 2016। कितनी एज थी आपकी? में। कितनी एज थी आपकी? 19 साल की थी मैं। 19 साल की थी, ठीक है। तो उसके बाद में नी, जब मतलब कि मैं कमाई का जरिया नहीं रहा, कुछ भी नहीं रहा, नशा पत्ता में चीजें चली गई, फिर बंदा भी, इंसान भी खत्म हो गया। और जो मेरा लड़का है, उसका बारे में मैं बताऊं तो उसके पीछे जो है कुछ भी कोनी। जो पहला था, मतलब परिवार, उड़ै नशा पत्ता करया जा रहा था और मतलब इस करके मतलब रिश्ता ठीक कोनी था और फिर उसे की वजह ते डेथ हुई। जबकि ये अपनी लड़ाई लड़न लग रहे थे, नशा पत्ता करो, कुछ भी करो, ये जिंदगी संवारण बदल। हाँ, ये अपनी लड़ाई लड़न लग रहे थे, घर में सेट होने लग रहे थे, अपना पूरा दे रहे थे कि मैं सेट हूँ, मैं अपना बसाऊं। एक लुगाई नू नहीं सोच लिया करे कि मन्ने तो बसाना ही बसाना है। ये सारी चीजें इनकी तरफ से चल रही थी, लेकिन नाम नहीं लेवांगे हमें, उनकी तरफ से वो नशा पत्ता इतना हो गया कि नशा पत्ता के कारण उनकी होगी डेथ। और डेथ होया पाछे और इनका था एक लड़का रिहान, कितने साल का था जब डेथ हुई? 5 साल का था वो। वो 5 साल का हो गया था जब उनकी डेथ हुई। लड़का, बेटा जो 5 साल का था उस टाइम पे डेथ हो गई थी। और उसके बाद यह इनकी भी कोई बड़ी उम्र कोन थी, ना उस बालक की बड़ी उम्र थी, और ना पाछे कुछ इतनी ज्यादा प्रॉपर्टी और इतने ज्यादा सामण आले खड़े थे कि जिनके सहारे ये अपनी जिंदगी काट सकें। हाँ। इस करके इनके पिताजी हैं जो उनने अपनी बेटी ने अपने, क्या नाम है, घरां ले आई, उड़े ही रहने लगी। इनने एक डिसीजन लिया कि जो हो गया ठीक है, लेकिन मैं अपने बेटे ने कोनी छोड़ूं। हाँ। यह चीज वैसे भाभी बताने लग रही थी, भाभी कंटिन्यू करेंगी कि ओड़े बेटा का कुछ भी नहीं था। जब मतलब नशा पत्ता में इतने ज्यादा चले गए थे कि जो जमीन वगैरह थी, कुछ भी था, घर था, सब कुछ जा लिया था। तो उस चीज खातर, इसका खातर कोई फ्यूचर था कोनी। और वैसे भी यो शुरू तो नहीं, अपने नाना नानी के पास में ही पढ़ा है। जो मतलब जब यो 7 दिन का था, उसके बाद में चला गया था वो। स्कूलिंग जो थी इसकी वहीं स्टार्ट हुई थी सारा कुछ, और रहन भी वहीं लग रहा था। तो मेरे मम्मी पापा ने भी वही सोचा कि भाई यहाँ पर कुछ भी कोनी, म्हामें मतलब अगर लाइफ टाइम भी रखना पड़े नी तो हम दोनों ने रख लेंगे, कोई दिक्कत वाली बात कोनी। मतलब या चीज हुई कि आपकी शादी हुई, हर लड़की की नू अबे मैं बढ़िया तरीके से घर बसाऊंगी, मेरा या होगा, वो होगा चीजें, लेकिन आपका जो पार्टनर था, वो नशा की तरफ ज्यादा गया, उसकी वजह तै घर जमीन सारा कुछ उसमें चला गया। और आपका, मतलब जो बेटा होया छोटा, तो उसका भी लालन पालन नाना नानी ने ही करना पड़या, ओड़े ही इनती रहना पड़या, ताकि अपना गुजारा कर सकें। मेन इनकी लाइफ की या स्टोरी है, या ही चीज है। हालांकि या इनका मुंह तै या फिर इनके गल्ला मन्ने कदे नहीं सुनी और ना मन्ने कदे इन पर पूछी। इनके घरक्यां तै, इनके मामा जी ने, भाभी के मामा जी ने, भाभी के पिताजी ने, उनके गले बैठ के म्हारी सारियां की बड्यां की जो रिश्ता ही चली थी, तो सारी चीजें बात हुई थी, उनने सारी चीज बताई थी। और म्हामने सिर्फ एक बार सुन दे, आगे ते एक सवाल में ते दूसरा सवाल नू कोन लिकड़या था, म्हाम पूछां किसे पे। म्हामने सिर्फ यू चीज बेरा लग गया नी कि इस तरीके की जिंदगी थी, बहुत औखा और बहुत नाजुक टाइम या लड़की देख के आई है अपना पास्ट में। तो आपां और ना तोड़ां इसने। ओड़े ही खत्म था सारा कुछ, ना हमने कुछ पूछा के रीजन था, क्यों रीजन था, कुछ भी सवाल नहीं करे। ये तो हो गई है उरे तक की बात। घरां रहण लग रहे थे तो आपके मम्मी पापा पास, तो उस टाइम में के के चीज चले करती दिमाग में, मतलब के सोचा था भाई आगे बेटा की के लाइफ होएगी, आपकी के होएगी, किस तरीके की शादी करनी है या नहीं करनी है, करनी है तो किस इंसान ते करनी है, किसा होना चाहिए? मैंने मतलब शुरू में यूं सोचा था कि मैंने जो कुछ भी काम करना पड़े, मैं रिहान ने मतलब पाल लूंगी लाइफ टाइम। अकेले? हाँ। पर धीरे धीरे नी, मतलब जैसे सोसाइटी होवे नी, ज्यादा में करे जावे हैं। या चीज मैं आप तक क्लियर कर दूं, चल, क्योंकि मुझे इस चीज का पता है, जो भाभी के पिताजी हैं, मतलब मेरे मौसा जी, तो उनने भी ये चीज बताई थी कि जिस तरह उनकी वो पुलिस में है, तो साथ में कोई किसी की ड्यूटी है, कोई कड़ियां का है, कोई कड़ियां का है, तो वो रिश्ते लेके आंदे। और जब रिश्ता का नू देखदे नी आपां भाई आगे कौन है लड़का, के करण लग रहा, तो वो लड़का इसा होया करता, कोई जुए खेलण आला है, कोई नशे पत्ते कर रहा, कोई कुकरे। मैं सोचा था भाई, मतलब, लड़की ये तो फालतू है बस। हाँ भाई, इसके घरक्यां का जणू या बोझ होगी और इसके घर के किसी के भी पल्ले बहन देंगे इसने। वा चीज सोचन थे, ढेर सारे रिश्ते आण लग रहे थे, आण लग रहे थे, पर इसके मम्मी पापा भाभी के ओड़ा स्ट्रोंग थे कि बेशक तै सारी उम्र में हमने म्हारी बेटी म्हारा द्योता जो है राखणा पालणा पड़ो, इसी कोई हम कदम उठाणा ही नहीं। और शादी की भी इनती कदे पहला सोची ही नहीं थी। फिर ये अपनी वीडियो देखी करदे, अपना व्लॉग देखी करदे, ओड़ै तै क्या नाम है, वीडियो देखदे देखदे एक बात उठी इनका घर में कि उरे रिश्ता की बात चलाई जावे जी। तो आगे के आगे जो इनती पता करया, म्हारा गाम का और इनका कोई तीसरा बंदा बीच में पै गया, तो उसके बाद फिर इनती न्यू बेरा लग गया था भाई सिरसा की रिंकू है, तो ये इनका गाम का लो है, गाम पड़ा इनका, वैसे ड्यूटी तो बाहर है इनके पिताजी की। तो आगे के आगे चीजें जुड़ती गई थी और फिर रिश्ता की बात चली थी। फिर जाकर आगे इनती सारी चीजें सेट, वो प्लान करी थी किस तरह के करना है। और लड़का के बारे में भी और इनका बारे में भी, यार, आपां तो के कौन हां डिसाइड करण आले, सब तै ऊपर तो रब है, रब ने करना है जो करना है, तो आपां, मैं तो के बोलूं। दूसरी बात, जब इनका बारे में पता लगा था मन्ने या मेरी फैमिली ने, तो यानी इनका नेचर, बहुत सारे लोग ये भी कमेंट करे कि इनका नू दिक्कत है, इस वजह से रिश्ता कर दिया। हाँ, मैं या भी करूंगा कि एक कमेंट बड़ा उछाल उछाल के करें लोग, उसने बड़ा वो करेंगे कि मंत्री का पैर में दिक्कत है, यू विकलांग है, तो इसके तो इसी आनी थी, इसके तो इसी। पहला तो या चीज क्लियर कर दूं, जे किसी में हिम्मत है तो या चीज मेरा मुंह पे आके बोल दियो। इसी आनी थी का मतलब कि यह सबतै बढ़िया है, म्हारा घर की देवी है, सबतै बढ़िया तरीके से आई है, ब्याह के ले आए हां, बढ़िया तरीके से बैठी है, बढ़िया जिंदगी इसते दे रखी है और बढ़िया जिंदगी जीण लग रही है, तो फालतू बोलना किसी ने कोई हक कोनी। और दूसरी रही बात मंत्री की कि भाई ये आजा है तो इसको तो इसी आनी थी। अगर इसकी बात करां तो आदमी दिल का अच्छा होना चाहिए, कमा के खुआना वाला। यू बेशक तक ऊपर हो, जो पूरे अंग आले हो ना, और जो इनती अपनी जिंदगी में पहला देखा, वो पूरे अंग आले थे। जीता जागदा अपने सामने बैठे हैं भाई, तो इनने तो हर टाइप की जिंदगी जी रखी थी। तो इनसे तो पहली मैटर कोनी करती। और ईब रही है, उसमें तो दिन रात का फर्क है। हम खुद कहना नहीं चाह रहे कि म्हामें आच्छे हां, ये खुद बताने लगे आप वो चीज, हम तो के हां, जिंदगी इनकी अर मंत्री की है बस। तो आप नू तो जज करो ही ना। और भाई, अगर इन जैसा का होवे नी शादी, तो मैं अपने आप ने सच में खुशकिस्मत और भाग्यशाली समझूं कि भाई, हर एक इंसान ने इन जैसा इंसान मिलना चाहिए लाइफ पार्टनर के रूप में। फिर तो मेरे ख्याल से कोई भी लड़की नी दुखी कोनी रह सके, अगर ये मिल जाए तो। और या बात काफी टाइम तै मैं सोचण भी लग रही थी, इनके बारे में बोलूं, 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 पर वो ये है कि इमोशनल पॉइंट हो जाए है, कहीं पे बोल कोनी पांदे या फिर रोना निकल जाए है या कुछ भी चीज हो जाए है। पर आज सही टाइम है शायद कि मैं इनने बताऊं कि मैं बहुत लकी समझूं इनने पाके, मेरी फैमिली ने भाई ये ढूंढे मेरे खातर। तो बहुत से कमेंट न्यू भी आया हुआ, मंत्री, मतलब, तो जिस तरह मंजू गैला जो भी पास्ट जा रहा है और पास्ट में जो चीजें हो रही है, तो उनती जानना चाहवे कि ना जानना चाहवे, तने क्यों एक्सेप्ट करी, इसा के बड़ा रीजन था। तो कुछ नहीं यार, मन्ने बहुत बढ़िया लग गया परिवार, और ना मन्ने कदे इस तै कोई पछली बात छेड़ी, ना मैं छेड़ता, क्योंकि मैं भी जमान दो, अगर कोई घर में हूँ भी, पड़ोसियां का भी रोला हो जाए नी, तो मेरा कलेजा पक पक करण लग जाएगा। मतलब, इमोशनल टाइप में जो है नी भाई, अपन ना उन चीजां ने छेड़े करते, ना अपन चाहिए, अपन अपना लाइफ पार्टनर बढ़िया मिल गया, जो मैं सोचे करता, जो मेरा दिमाग में थी, बिल्कुल वैसे ही है। तो अपन ने लोड़ ए कोनी यार पछली वो चीजें छेड़ने की, अपन ने कोई जरूरत ए कोनी, ना मैंने कदे छेड़ी। मतलब, एक चीज या भी भाई, आपने रिहान एक्सेप्ट कर लिया, मतलब, क्यों, रीजन इसका भी था भाई, क्यों एक्सेप्ट करा? क्योंकि बहुत सारे नू भी होगा कि मैं तो सिर्फ तेरे तै ब्याह कर सकूं भी, मैं इस छोरे ने नहीं करूंगा। कितने लोग हैं जो, मतलब, इस तरह एक्सेप्ट कर रहे हैं? अगर आप संसार में देखा, आप अपना गामों में देखो, मैं मेरा गामों में देखूं, को 50 ब्याह हो रहे होंगे, जिसका बेचारी का नहीं चल लिया कड़िया, वो फिर दोबारा, और के उस छोरी ने कौन घरां बिठा के रखा अपनी ने, फिर तो समाज रुक जाएगा। मेन चीज या है, वो भी यार बच्चा है, रब का जी है, रब ने जिंदगी दी है, उसका आपां कौन हां वो करण आले? और उसकी गलती भी के है? कुछ नहीं गलती। वो जब संसार में आया, आज तक भी उस समझण तक भी कोनी लग गया वो। हाँ, और उस तक सोधी आण तै पहले उसकै गेल्यां इतनी चीजें हुई, तो उसका तो खोट ए के है? तो उसने तो एक्सेप्ट ना करा या चीज तो। बाकी न्यू है, किस्मत आळे सौदे है। देखो, जो उसका भाग में चाहे तड़कै ना हो, किमे बणी और किमे ना बणी हो, लेकिन एक सपोर्ट नहीं होए करै। एक न्यू कहे करै बालक भाई, एक तो तड़कै ना न्यू कहा, भाई मेरा तो बाप कोनी था, मैं तो ज्यादा नहीं कामयाब होया, मैं तो ज्यादा नशे पत्ते में बड़ गया, मैं तो ज्यादा गलत काम करण लग गया। लेकिन इब उसकी बाप भी मिल रहा है, चाचा भी मिल रहा है, दादा दादी, सारा परिवार है उसका पाछै। गलत करागा, दबकावेंगे, पढ़ावांगे, लिखावांगे, बढ़िया काम करण लग रहे हैं। बाकी उसकी किस्मत उसकी कड़ै लेके जाएगी। किस्मत आळे सौदे हैं भाई, आप कौन से लिख रहे हैं, अपणी कौन सा बेरा है कि सोना, अपणे गेल्यां तड़कै नै के हो जाए। ये मैंने जितना बताना था उतना बता दिया है। ये आगे पिछले का मतलब जो भी थे पीछे थे, मैं उनके बारे में भी कुछ नहीं कहना चाहती। और मैं जो मैंने जाणा है, मेरी पास्ट लाइफ नै जाणा है, लाइफ नै, मेबी मेरे ख्याल तै कमेंट ना करियो। और अब किसी ने कोई वीडियो वगैरह कुछ भी बनाई तो मैं लीगल एक्शन जरूर लेऊंगी भाई। और होना भी चाहिए लीगल एक्शन भाई, ये कोई मतलब थोड़ी है यार। परेशान कर दिए हैं। क्योंकि सबकी अपनी अपनी जिंदगी हो यार, किसे बोले किमे बन गया, सबके घर में आजकल बणो रही है, तो न्यू थोड़े है भाई, उसकी पछली होना छेड़े रहो यार। और इसका यो रीजन, मतलब हम व्लॉगर हां, ठीक हां, हम आपने वे चीज दिखाणा चाहवां जिसतै आप हंस सको, कुछ सीख सको। जरूरी थोड़ी हम व्लॉगर हो गए तो म्हारी जिंदगी का खिलवाड़ बना के धर द्यां, सब किमे आप आगे खोल के धर द्यां, जरूरी थोड़ी हो। हम नहीं बताना चाहते तो नहीं बताना चाहते। और इब भी बहुत सारी चीजें हैं जो इनने नहीं बताई और जो हम बताना भी नहीं चाहते, छेड़ना भी नहीं चाहते। अगर ये बात इनने भी कही है भाई, मैं भी कहूँ हूँ, अगर आप इनकी कुछ भी लेडीज देख रही है, कोई भी जेंट्स देख रहा है, इनकी पास्ट लाइफ में पता है आपका धोरै रही हुई है, अगर आप इब भी उंगली लगा के कुछ भी बात छेड़ोगे तो हम इस टॉपिक पर ना कोई वीडियो और बनाना चाहते, ना हम कुछ बात करना चाहते हैं। और ना आप चौड़े होइयो कि हमने सही आइडिया लगाया था, बच्चा है, ये है, वो है। ठीक है, आपने किसी की पर्सनल लाइफ में जाके आपने पूरी खोल के धर दी, उस खातर धन्यवाद, लेकिन हम बताना नहीं चाह रहे थे। मेरे बेटा ने दिखाएंगे, मेरे बेटा ने दिखावांगे और मेरे बेटा के बारे में बतावां भी गया आपने सबने। और भाई हम बहुत खुश हां इब। प्लीज रिक्वेस्ट आप सब तै कि इब कोई भी कमेंट गलत मत करना, हाथ जोड़ के बस। और कोई चुगली का अड्डा कोनी भाई, यूट्यूबर हां, कोई न्यू कोनी, मैं मुरे बैठ के आए फलाणा की न्यू थी है, धिकड़ा की न्यू थी है, ये काम हमने ना आज तक करे, ना हम करते, ना हमने करने आंदे। और जो से थोबड़ा ठा के म्हारा बारे में घाट बैत बोला है, न्यू था, समस्या सबकी जिंदगी में है। अगर हमें इनके दूसरा दिन चैनल पे गेड़न लग गए, नहीं फलाणी न्यू है, इसकी न्यू है, इसकी न्यू है, फिर मेरे हिसाब तै नहीं, एक चुगली अड्डा बन जाएगा। जीत जंक्शन की जगह एक चुगली अड्डा का नाम तै यूट्यूब चैनल खोलना पड़ेगा। आप लोगों के सामने आवां हंसी मजाक लेके, थोड़ा बढ़िया तरीके तै भाई, हाँ, चल रही है लाइफ। तो प्लीज आप भी समझो इस बात को। और हम आपके बालकां बरगे हैं भाई, आशीर्वाद दो, प्यार दो, इसा राह बताओ जिस पे जाके जिंदगी आसानी तै जी सकां, हमें चल सकां, किसी को धोखाधड़ी ना करां या किसी की भी चर्चा चुगली भी हम नहीं करते। तो प्लीज रिक्वेस्ट आप।